आगे उमेश सिंह के भेगना जी की तरफ से 21 रुपये का पुरस्कार। फिर ये हमारे चाचा जी की तरफ से 21 रुपये का पुरस्कार। मैं अपनी पार्टी की ओर से हार्दिक हार्दिक अभिनंदन करती हूँ बाबू। की भेलै दाय? बाबू। सौंसे दुनिया अन्हारे छै गे, लाइन हर नहि आयल छै दाय गे। बाबू, कल आंधी एलै न, सगतर लाइन कटि गेलै। ओ, आंधी एलै, लाइन कटि गेलै। तनी दुनिया में तनी बढ़िया से चलियो। छौड़ा आर सब खराब छै। कोई देखियो तनी न्याने नहीं कोई तोरा देखे। हमरा तऽ लखे नहि दै छौ। बाबू। आय? बाबू, हमरा भूख लागि गेलो। बेटी, भूख लागि गेलो। हमे तऽ आँखि के आन्हर छियो, हमरा तऽ सुझै नहि छौ। बाबू, तनी ढील कर। अरे रुक, रुक न गे। अगर रुक न गे, ढील हेर दै छियो। एने, एने। अरे अरे, अरे, रुक न गे, अरे खोज दै छियो। कहलियो दाय, हमे तऽ आँखि के आन्हर छियै, हमरा तऽ लखा दै नहि छै। ई नगर समाज में जा आ तू कन्हू से कुछ मांगि के नानबे तऽ दुनू बाप बेटी खाय के गुजारा कर लेबै। ठीक छै बाबू। आ तनिगो किनकरो कहियो अंगा दे देले, हमर फटि गेलै अंगा ने, हमरा गरम लगै छ बेटी। बाबू, तू जे बैठो। ठीक छै हमे बेटी। जाइ छियो, मांगि चांगि के लेबो। जेकरा माया लगतै, कुछो जरूर देतो बाबू। दयालु छतनी, दयालु माय बहन के बीच में बेटा जेबहो तऽ दूगो चारि गो रुपा तोरा दान जरूर करथन। हम जे बैठे छियो। कर दे मदद गरीब की, तेरा सुखी रहे परिवार, बच्चों की किलकारी से भरा रहे परिवार। औलाद वाले फूले फले, औलाद वाले फूले फले। औलाद वालो फूल फलो, औलाद वालो फूल फलो। भूखे गरीब की, भूखे गरीब की यही दुआ है, औलाद वालो फूल फलो, औलाद वालो फूल फलो, औलाद वालो फूल फलो, औलाद वालो फूल फलो। तेरा घर बच्चों से भरा रहे, तेरा बाग हमेशा खिला रहे। तेरे घर बच्चों से भरा रहे, ये बाग हमेशा भरा रहे। तेरा घर बच्चों से भरा रहे, तेरा बाग हमेशा खिला रहे। तेरे घर बच्चों से भरा रहे, ये बाग हमेशा भरा रहे। भलाई के बदले, भलाई के बदले, भलाई के बदले भलाई मिलेगा। औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो। औलाद वाले फूल फले, औलाद वाले फूल फले। भूखे।